दाब ले इन्ने, टूट कोनी रहे हाथ तेरे। दाबण तो लाग रही माँ। करम फुट्टी होड़ी, खागी मेरे बेटे ने दुश्मन। दिखे जाए मन्ने 24 घंटे। दाब ले इन्ने, हाथ कोनी टूट रहे तेरे ये। दाबण। और एक इसमें देख, आग ना पतंगा, खागी मेरे बेटे ने। फिर भी तेरा पेटा कोनी भरदा दुश्मन है। किसे किसे पर पर के दिखावे मन्ने, मेरा जी फुकड़ना है। पाड़ दूंगी इन चिरडिया ने। सत्यानाशण है। छोड़ दे, चली जा मेरी आंख्यां आगे तै। ओके, भर के ला दूं? ना, क्यां ने, पड़ोसी ले आवेंगे भर के। की भर के ल्या दूं? सिमरन। हाँ बाबू। बेटा, रोण क्यों लाग रही है? कुछ ना बाबू, माँ धोरै बैठी थी बाहर। माँ ने कति जीना हराम कर राख्या है। थोड़ा समझाओ बाबू माँ ने। बेटा, मेरी की सुनाई करे हो? तन्ने बेरा है, कितना भोग ल्यूं मैं, उसका कोई असर कोनी होंदा। नी बाबू, पहरा भी जागा, ओढ़ा भी जागा, उन्ने भी टोका है, बात बात पे कह है, मेरे बेटे ने खागी। बाबू, दुख तो मेरा भी है। बेटा, मैं बात सारी समझूं तेरी, लेकिन मैं तन्ने भी कही थी, मैं बेटा तेरा और किते ब्याह कर देंगे, तेरा बाप तै बात कर लूँगा मैं। ना बाबू, ब्याह करना होता तो बाबू मैं घर नै ना चली जाती। तो उसका तो दिमाग खराब सै बेटा, वा ना सुधार अपना दिमाग ने। और ध्यान करके बताऊं तन्ने एक बात, अपना चुपचाप रह जाया कर, उसका आगे बोल्या ना करे, अपना आप भोग भाग की रह जाएगी। बाबू, मैं तो किमे कहती ए कोन्या माँ ने। विधवा होना के मेरा कसूर है बाबू? जो राम ने लिख राखी थी, होगी मेरी गेला। बेटा, वो तो भगवान के हाथ में है। नू बता, किसका कसूर सै? लेकिन उसका आपा खो गया, उसका भी जवान बेटा मरया है, उसका दिमाग डग रहा है। के करूँ बता, मैं के कहूँ उसने? कि मैं कहूँगा तो और कुआ जोहड़ देख लेगी, मुश्किल हो जाएगी मन्ने। ना बाबू, कुछ मन्ना कहियो आप। ठीक सै बेटा, अपना काम पर ध्यान रखा कर। ठीक है बाबू। हाँ, उसकी बातां बुरा ना मान्या कर। ठीक है बाबू। के करे बेचारी, बेटा के मरया, हमने जीते जी मार गया। किन्ने जा गया? हाँ। प्लाट में जाके हूँ। के काम है? अब थोड़ा करवाया हूँ, तार तुरा में दिक्कत आ रही बिजली वाला में, क्या हो रहा है ना? भाई, तेरी माँ ने समझा दिया कर, हैं? किसी बात करे बाबू तने? कौन समझा दे माँ ने? तन्ने समझा दिया आज तक, मान ली तेरी बात कोई? अरे तम तो बराबर के हो रहे हो भाई, मेरी तो कोनी मानी, थारी तो मान लेगी। मैं कहूँ, म्हारी तो माँ है, तेरी तो लुगाई सै, तेरी कोन सुणदी, म्हारी के सुणेगी, नू बताओ ना। 24 घंटे बहू गेली पड़ी रहे भाई, अच्छी बात सै के या? उससे का ज्यादा दुख हो बाबू मेरे भी। म्हारी तो देखी जा, हम तो भुगतने लाग रहे हैं शुरू तै। वो बेचारी ना तो भाई रहा, ऊँ दुखी रहे, ऊपर तो माँ कोन जीण दे उसने, कहाँ तो खाना ना हो फिर। तो एक बात बता बेटा, उसमें उसका कोई कसूर सै के? भगवान ने उसके भाग में न्यू लिख रखा है बेटा। अरे कम से कम घर ने तो तंग नहीं करा उसने। इतनी समझ ले तो कोई बात कोनी। बाकी कोई ना बाबू, किमे न किमे समाधान काढूंगा मैं। मन्ने करना पड़ा किमे न किमे, नू तो मानो कोनी माँ। ठीक सै भाई, देख ले। इतनी बूढ़ी लुगाई हो रही, नू शर्म कोनी आवे। पड़ोसियां ताईं तमाशे दिखाओ खामखां। के है यो? के बात, करंट लाग गया माँ जी? करंट की के बात सै? के हो गया माँ? नू क्यों करा है? के है यो? बहू है तेरी, और होता के? न्यू बहू। और के, नाचती कूदती हूँ। तो किस तरह आकर माँ? किस तरह आकर माँ? आ जाओ भीतर। करे? ये बात दिखाया थप्पड़। अरे! मेरी बात सुनो। हाँ। इब तो हाथ लगा दिया है, आइंदा नहीं। और थप्पड़ खान, चल ने, और थप्पड़ खान ना आ रही थारे। के है? अरे! के बात? पागल है के तेरी माँ, कीड़े पड़ रहे हैं दिमाग में? सुन ले। समझ में कोनी आंदा किमे? समझ में तेरे कोनी आंदा, आगी मुंह ठाके। इस चश्मा ने तार के कर दे। मेरा बिरादरी का। हाँ, हाँ, लेकिन तेरी जात ढंग तै याद दुआ दूंगी। हाँ, कदे ना दुआ है। बाहर न हो ले, भीतर जाण दे। के कहानी है? रुक, रुक बेटा, के बात सै? मन्ने बताओ तो सही। ब्याह करे बाबू, तेरी बहू सै और के है? फिर तो अच्छी बात सै, के बात होगी फिर? इसने साइड में कर ले। अच्छी बात सै, इस तरह के ब्याह होया करें? अब अपनी मर्जी तै कर लिया बालकां नै, के हो गया? हाँ, मन मर्जी तै गोली काढांगे तेरे, मैं का खा लिए। माँ, ये तो आगी बहू, ये क्यों रोला करा है? तू भी बाहर, आगी बहू। चुप हो जा बुढ़िया, बहुत देर हो गई है। अर बाहर यो नहीं, बाहर तू हो। चल। ये भाई है ऊंट पहाड़ के नीचे। अरे, क्या हो गया? अरे स्याणी, लाग तो नहीं गई? ये सारा तेरा करया धरया है, लाग तो नहीं गई। मन्ने के कर दिया? अच्छी बात करे, छोरे का करोड़ा, मेरा नाम ले बता। तन्ने करया, क्यों बड़न दिए घर के भीतर है? अरे मेरा यो हाल करवा दिया तन्ने, हैं? तेरे धक्के मार दिए, मेरे भी धक्के मार देंदे, न्यू मैं पड़ूं यहाँ आके। तेरे तो मैं मारूंगी धक्के। मेरे तो शुरू तै धक्के मारन लाग रही है, मैं तो किते ना मारन लाग रही है। कोई बात नहीं, इब कर लिया ना, इब कर लिया ना छोरा ने, अपनी मर्जी तै कर लिया। बढ़िया सुथरी बहू लागी मन्ने तो, हैं? ढंग तै बतलाइए इसने, सारा घर का काम करया करेगी। सुथरी बहू, our new धक्के मारेंगी आंदे ही, हैं? मैं तो गरम को होऊंगी, मेरा तो बेटा है। अरे खोट करेगा तो नहीं होऊं के गरम? अरे पढ़ी लिखी सै आजकल, अर कोर्ट ने छुट्टी कर राखी है, आजकल कोई किसी की कोनी बिगाड़ सकता। पढ़ी लिखी कोनी, बेवारसी सै, बिना घर धर की सी होया करे। वो सुनती होगी। हाँ। हम फेर आ जाएगी। फेर आ जाएगी। न्यू कहा करें, गां न्याणे की, बहू ठिकाणे की। अरे मेरी माँ, चुप हो जा, मन्ने डर लागे है। सुनगी। चला जा मेरी आंख्यां आगे तै, शकल ना दिखा दिए मेरा जिंदगी भर। या बहू कोनी बोल थी, ये तेरे बोल बोले थे बहू का मैं, जो तू मन्ने बोलण लाग रहा था उसके स्यामी खड़्या होके। तो मन्ने के कह दी, मैं तो न्यू ही कहूँ था, बालक राजी है तो आपां भी राजी सां। राजी तो तन्ने मैं ही बताऊंगी, या तो उरा इस घर में बहू रहेगी या मैं रहूंगी। मन्ने बिमला कह दे है, न्यू नचा दूंगी आंगली पे न्यू। हाँ, मैं भी नचाया न्यू ही हूँ ना, उसने बहू ने भी न्यू नचाइए। याद कर ले। तेरे बेटे ने न्यू नचाइए। हाँ। आजा तू भीतर ने तो आजा। हाँ, हाँ, पड़ोसी तमाशा देखें। पड़ोसियां का भी डर लागे सै। इस तरह व्यवहार ठीक कोनी लाग्या मन्ने तेरा यार। थोड़ा माँ तै अच्छी तरह। देखो, यो फैसला आपने सोच समझ के लेना चाहिए था और मेरे नेचर का आपने बहुत अच्छे से पता है कि मैं समझदारी तै नहीं चाल सकती, मैं न्यू नहीं सोच सकती, उरा झुकना चाहिए, उरा नहीं बोलना चाहिए, उरा बोलना चाहिए, मेरे अंदर ये चीज़ कोन्या, तो वो आपने भुगतना पड़ेगा। देखो जी, मैं तो इब आगे होके भाजी कोन्या, हैं, आपका हाथ पकड़ के मैं कोन भाजी ना आगे होके, आप आए थे फैसला लेके, तो इब मेरे तै कहने का कोई फायदा कोनी। ना कहोगे तो बेहतर रहोगे। गलती आपकी माँ की है, गुस्सा करो, जायज है। अगर हाथ भी उठाना तो अपने बेटे पे उठाओ, मेरे पे हाथ उठाने का तो कोई तुक ए ना बनता। बल्कि मेरे तै तो प्यार तै और बोलना चाहिए। चलो बहू के नाते ना सही, यो सोचना चाहिए एक दूसरे घर की बेटी है और म्हारी मेहमान है। तू भी थोड़ा प्यार तै ट्रीट कर लेंदी यार, तू भी तो गुस्सा में आ गई एकदम, माँ का हाथ पकड़ लिया। देखो, अगर आप कहो तो एक बार अलमारी में मैंने कपड़े भी ना रखे, बैग पैक है, मैं लेके अपना उल्टा भी जा सकूँ हूँ। तो उल्टी बात मत करा कर, मैं खाली समझाने को बात करूँ था। मेरी बात सुनो, जब आपने या बात रखी ना, तो मैंने पहले कह दी थी कि मैं एकली ठोकली रेहड़ी हूँ, परिवार में तो कदे रही ए कोना, तो मन्ने परिवार की आदत कोना। हाँ, मन्ने आदत है भाई, जो मेरी भी सुन ले, ठीक है, अपनी सुनाओ, लेकिन जायज, फालतू की नहीं। तो मैं फालतू की कोनी ओटूंगी, फिर उसमें चाहे थारा बाबू हो, चाहे थम खुद भी हो। अगर आपने न्यू डाउट है कि मेरे माँ बाबू अच्छे ना लागे इसने, जब इसने इसा बर्ताव करा, तो आप खुद ही इसा बर्ताव करके देख लियो, कोई दिक्कत ना है। मैं उसी रहूंगी जिसी हूँ, प्लीज। चलो कोई ना, आप सीरियस मत लो। हाँ, वो आपको कपड़े वगैरह जचा लो आप अलमारी में, मैं एक बार थोड़ा सामान कोन जचाऊं, एक बार सांझ तक बेरा ना थारे घर में के के होगा, मैं सामान ले आऊं एक बार। कितने बदलेंगे। कितना बदला, मैं सामान ले आऊं, सब्जी सब्जी ले आऊं बाहर तै। सामान तो सारा दीदी, आपने कुछ खाने का चाहिए तो मन्ने बता दियो, मैं ल्या दूंगी। हाँ, वो इबे तो भूख कोनी, मैं बता दूंगी ना, मैं खुद ले लूंगी, रसोई में रखा होगा। ना, मेरे तै बता दियो, मैं बना दे दूंगी। के बात, इतना डर क्यों रही है तू? कुछ ना, वो बाहर आपका नेचर सा देख्या ना, आप क्यूकर माँ नै ठा ठा फेंको थे, इस मारे मैं तो डरती बाहर भी ना आई थी। देख, डरण की जरूरत ना है। मैं मानूं, मेरा स्वभाव बहुत करड़ा है, लेकिन अच्छे इंसान के साथ मैं बहुत अच्छी हूँ और बुरा के साथ मैं उससे भी बुरी बन जाऊँ हूँ। तो मैं तेरे तै थोड़ी कुछ कहूँगी मैं। ना दीदी, पर फिर भी मैं भी न्यूए कहूँ कि माँ के ज्यादा मुंह मत लागो आप, माँ बहुत चंडाली है। अगर देख, अगर वा ए बात है, माँ डायन है ना, तो मैं वाले सात डायन एक में होया करे ना, मैं वा हूँ। अगर तन्ने न्यू लागता हो माँ में गुस्सा ज्यादा है और माँ ज्यादा चलावै, अपने घर तै ताड़ देगी मन्ने, तो या चीज ना सोचे, मैं ताड़ दूंगी माँ ने, मैं ना लिकड़ूं, चिंता ना करे इस बात की। और दूसरी चीज या, जो भी इस घर में होने लग रहा है ना, वो सब कुलदीप ने मेरे तै बताया है। तो तू सोच, इतनी सब सुन के भी जब मैंने उसका ब्याह करवाया, तो के मैं किसी तै डरती मिलूंगी? नहीं ना? बस तो फिर, और आज तै तन्ने भी एकदम खुल के रहना है, किस्से की दाब में नहीं रहना। तेरे सिर पर लोग कोन्या तो क्या हो गया, नू मान ले, तेरी बेबे है इस घर में, ठीक है? ठीक। जा तू कर ले काम। ठीक है। बेचारी का के हाल कर रखा है, और खुद झोटे की ढाल हो रही है खा खा के, बेशरम। मैं बताऊंगी उसने, काढूं तो घी उसका सारा खाएड़ा। माँ। हाँ। मैं नू कहूँ थी, नई नई बहू आई है घर में, किमे घी काढ़ देते, मैं हलवा बना लेती। घी के, तन्ने तो बाहर काढ़ दूँ, आड़े पीपे भर दूँ तेरे खातर। कोई जरूरत कोनी सै मेरे तै, बिना पूछे घी का हाथ लगा दिया तो खुआ दूंगी तन्ने टिंडी आड़े। माँ, मैं अपने तै ही ना मांगती, मैं जो नई बहू आई है उस तै ही मांगू हूँ। आग लगा दे नई बहू का। और मैं तो भी ना खाया करूँ घी का। ना खाया करूंगी। अरे देख क्या हाल हो रहा रसोई का, शर्म आ थोड़ी घणी। तू भी नई बहू थी के? तै तो फूक लेंदी डोकरियां नै। माँ, इब आए थे, रोटी राटी बना के दी उनते, तो बर्तन तो हो गए। अरे ये तो मैं भी कर दूंगी 10 मिनट में। क्यों कर देगी? लगा उसने पकड़ के बर्तनां का। कर देगी। एक मिनट, बहुत तेज तेज आवाज आने लग रही, के बात? यो चिड़ियाघर है, घर है? चिड़ियाघर है। आगे बोल। बुड्ढी देख, आई जब मैं समझाई थी, ये तोर चढ़ा के बात ना करया कर मेरे ती, समझ गई? और मेरे ती नहीं, इब इस घर में अगर मैं रह रही हूँ ना, तो किस्से तै बात नहीं करेगी तू इस तरीके तै। ना तो जबाड़ी पाड़ ल्यूंगी तेरी। मन्ने तो बेरा है कोनी, इतना बड़ा थानेदार आ गया उरे। हाँ, बिल्कुल। आज ताई तो कोई जाम्या नहीं था आड़े। कोई बात नहीं। तू रुक जा, एक तू सोच ले, तेरे तै बड़ा थानेदार आ गया, समझ गई? तो उससे हद मर है। कोई नहीं जाम्या मेरे तै बड़ा। बुड्ढी, मैं नू सोचूं, अगर बुढ़ापे में हाथ पैर किते लाग गई ना, कोई हड्डी पसली टूट गई, तो जुड़े भी ना गी। फिर जिसा तेरा स्वभाव है ना, मैं नू कहूँ, तेरी कोई एक दिन भी सेवा ना करेगा, खाट में पड़ी सड़ेगी, कीड़े चालेंगे कीड़े। ना बेबे, नू भी कहता बोला है। चुप हो जा, जो गलत ना बर्दाश्त करे ना, वो उसतै घणा गलत होया करे। ओहो हो हो, अच्छा, मेरी बिल्ली मन्ने म्याऊ। एक बात बताऊं तने, इसी नौबत ना आवेगी कि मेरे कीड़े चालेंगे। इसा काम मन्ने ना कर रखा जिंदगी में। खूब तो सासू ससुरा की सेवा कर रखी है, ठीक है। खूब ननदां की कर रखी है। मेरी बात सुन, मन्ने बेरा लग गया, इसी नौबत कोनी आवे तेरा कीड़े चालेंगे। तेरा मन्ने टेटुआ ही दबाना पड़ेगा, सीधा तेरा काम में तमाम करना पड़ेगा। जाम्या ना कोई। बुड्ढी, मेरा छो ना ठावे। छोटी उम्र ना है मेरी। चल भाज, निकल जल्दी। अच्छा। हाँ, जल्दी, घी किधर है, मन्ने बता। इब घी ना पावे, घी देख यो रहा ताला भीतर। समझ में आई? बुड्ढी, तेरी जिसी मन्ने बहुत चलाई है, बहुत, और बहुत सुधारी है, जिनकी गिनती भी कोन्या। और तू, तू तो उनके नाखून के बराबर भी कोन्या। थोड़े दिन डटेगी फिर। अच्छा, तू मर डट। क्या तो चिल्लाने लग गई? चल। घी के ताला लाग गई। कड़े रह पीपा। अच्छा। मेरा के कलह कर रही है। कलह सुन ले मेरी, इस छोरा ने बेदखल करवा दे तड़का जाके ना। आई समझ में? मैं एक तो लाख तो नहीं रहने दूं इसने उरे। बेदखल? हाँ। अरे जानी, एक तो भगवान ने ठा लिया, एक छोरा है यो, बुढ़ापा कित काटांगे आप ही? बुढ़ापा चाहे चुराहे पे काटां हम, हमने कोई मतलब कोनी, मांग के खावां चाहे। ईब मैं छोरा बहू ने उरे राखूं कोनी घर ने, चाहे सारी रिश्तेदारी उठ के आ जाइयो, चाहे सारा मोहल्ला आ जाइयो, मैं यो घर इसमें देऊं कोनी एक ईंट की जगह भी। मैं इन्हें गौशाला का नाम करवा दूंगी और मांग के खाना मंजूर सै मन्ने। अरे आई उस दिन तो मेरे धक्के मारे और आज मेरा हाथ मरोड़ के चाबी खोस ली। हैं? या रवेगी। और देखो को दांदरे पाड़ा, लाडू से फूट रहे तेरे तो। अरे लाडू से कोनी फूट रहे, मैं नू कहूँ सूं। देख, जमीन तो मन्ने और घर तेरे नाम पहले कर दिया था, तेरे नाम सै, तन्ने जाना पड़ा कोर्ट में, मैं कित जाऊं बता? हाँ, तो मैं चली जाऊंगी। तो कोनी जाओ ना मेरे गैल? ना, गेली चाल पड़ूंगा मैं। बस तो। मेरे पीसे तो कोनी फिर। पीसे भी दूंगी। हाँ, ठीक सै, तो चाल पड़ूंगा। पीसे कोनी, देखो कर करा है, मांगण खाणिया की ढाल। मंगवावेगा भीख, दिखा है मन्ने। लखड़े से हैं, एक या बाड़ दी, गए घरां की ल्या के दूंगा। मैं के ल्याया सूं उसने, तेरा छोरा है ल्याया है, तेरा जामोड़ा सै वो। तेरा सै वो भी खबीस। मेरा के है, मैं तो पेट में रखा है, इतना कसूर है। रो ना, कोई बात नहीं, बेदखल तो करना है। हाँ। वैसे कर दे, मन्ने कोई वो कोनी। बुढ़ापा तो मन्ने तेरे गेली काटना। ना खेत देऊं, ना प्लाट देऊं, ना घर देऊं। मेरा मामा ते उनने खाट भी ना दिए। ठीक सै ना? हाँ। गौशाला मंदिर का नाम करा दूंगी, इसने कोनी देऊं मैं किमे भी। कोई बात नहीं, एक काम कर ना, कई दिन हो लिए, थोड़ा हलवा बना ल्याओ ना। गू खा ले काले कुत्ते का, घणे गल्ले पड़े है। ठीक सै, तो क्यों कड़ा कर रही? जा हूँ मैं। दे दे इसने हलवे चूरमे। के कहती माँ? के कहूँ थी भाई, नू कह, के कहना है माँ, हैं? किमे कहण खातर छोड़्या कोनी मेरे धोरै तो। तू इसा है ना, या बिना लगाम की घोड़ी ल्या दी तन्नै या, मेरा तो खाण नै भाजै है। और तो और के नू कह है, जिसी है ना इसी भी कोनी रहण दूंगी तन्नै, कीड़े चाल लेंगे तेरे, फलाण चाल लेंगे, मैं करूंगी तन्नै बेदखल, ठीक है? नहीं तो समझा ले अपनी बंदड़ी नै। तो माँ, मेरी क्या गलती है? मन्ने क्यों बेदखल करेगी? तू बता, मन्ने क्या कर दिया? मैं बोलूँ भी तेरे स्यामी? बोलण की हिम्मत तो तेरे बाप की भी कोनी हुई थी मेरे स्यामी, और तू तो है के चीज? फिर वा ल्या दी ना तन्नै बोलणी घोड़ी। तो माँ, तू थोड़ी आराम तै बोल लिया कर, प्यार तै कर लिया कर व्यवहार उससे। जरूरी है तन्नै डांट मारनी, कुछ? अच्छा, आराम तै मन्ने बोलणा पड़ेगा, के उसने बोलणा पड़ेगा? मेरी बहू वा के, अक मैं उसकी बहू? बहू तो वा है माँ तेरी। ना, सासू बणै वा तो मेरी। तो माँ, मैं क्या करूँ, नू बता। आगे की सोच ले, तन्नै जाणा कड़ै है। मैं तो उससे कही थी, माँ आराम तै बात कर लिया कर। नू बोली, तेरी माँ बरगा सुभाव मेरा है, मैं तो यहाँ ना बोल्या जा। के कहूँ फिर, बता। यो रास्ता पड़ा दही बरगा, कित्ते जाओ, ना बोला तो। जा तो कोनी, तू कह दे चली जाएगी, नू जा। वो तो मेरा काम है, हाँ, काट किस तरह काटना। काट दे माँ, काट दे, कोई बात। तन्ने भी गैल है। हाँ, मन्ने भी काट दे माँ, कोई बात कोनी। कोई बात कोनी। तन्ने देख्या के है? बिमला कह दे है मन्ने। के करूँ पूरा दिन? कुछ नहीं, बस बैठी थी, आ जाओ। ओ, बैठने वाला काम तो मन लग गई खत्म होने वाला। मतलब? हाँ, बेदखल करने की क्या है? मन्ने के? मन्ने भी, तन्ने भी, दोनों ने। लेकिन बात हो गई थी। वे ना बूझो थम, वो थारा काम कोन्या, वो मेरा काम है। मन्ने देखणा है थारे पीछे तै इस घर में के हो के नहीं। और रही बेदखल वाली बात, तो घर जमीन किसका नाम है? घर जमीन तो माँ के नाम है, भाई तो दिक्कत आ रही है। तो माँ का नाम ना होती इतनी थोड़ी बोलना। ठीक है, अगर आप कुछ नहीं कहो तो मैं अपनी तरफ तै जो मेरा जी करे कर सकूँ हूँ। के करेगी वो तो बता दे। देखो, आपकी माँ की वजह तै आपके घर में जितने भी सदस्य हैं ना, सबकी जिंदगी नरक हो रही है। आपकी भाभी की भी, बाबू की भी, अड़ोसिया पड़ोसिया तक दुखी राखे है माँ। तो इससे बढ़िया तो थम बर्दाश्त कर लो दो चार दिन, और के बेरा एक दिन भी। बताओ। देख ले तू अपने हिसाब से। देखो, कदे थारा फिर कालजा पाट के बाहर आवे कि मेरी माँ है, मेरी माँ गैल यो सब क्यों कर रही है। तो थोड़ा हाँ, वो चीज फिर मेरे तरीका तै भी हो सके ना चीज। एक काम करां। बता। ठीक है। यो रास्ता एकदम सही है। मानूं थोड़ा बहुत मुश्किल है, झूठ साच करनी पड़ेगी, पर इससे ज्यादा आसान रास्ता कोनी अपने धोरै। बाकी थम सिर्फ देखे जाओ, आगे के करना वो मेरा काम है। तू देख ले, अपने हिसाब तै कर ले जो भी करना है। कि मैं भी दुखी हो लिया, मन्ने समझा समझा के कोई फर्क कोनी पड़ता। पर भाभी ने दुखी राखे है, या तो घणा जी दुख पा, पर करूँ के? कोई ना, इब थमने जी दुखी करण की कोई जरूरत कोई ना। इब मन्ने यो एक काम करना पड़ेगा, माँ तै पंगा लेना ही पड़ेगा। और के करूँ, मैं भी मजबूर हो जाऊँ, हाथ मैं भी नहीं ठाणा चाहती। काल परसों भी वो घी का ताला ला रही थी, उसकी चाबी खोसण ने मन्ने माँ का हाथ मोड़ना पड़ गया। वो तो शुक्र है बस चाबी छूट गई उनके हाथ में तै, ना जोश जोश में वो हाथ भी टूटा। मेरे भी कंट्रोल तै बाहर हो जाए सारी चीज़, पर मैं भी मजबूर हो जाऊँ, के करूँ? समझा समझा छिक ली खूब, बता चुकी कि मेरे को नहीं बर्दाश्त होती है सब चीज़, पर माँ अपना आप ने बेरा ना समझे के है, सुधरण का नाम ही ना लेंदी। शुरू तै नू रही है, दिक्कत या है ना। कोई ना, तो ये बदलना पड़ेगा माँ ने, जरूरी ना है शुरू में इंसान जिसा रहा आखिर तक वैसा ही रहे। हर टाइम चेंज होना पड़े उसने, सिचुएशन के हिसाब तै बदलना पड़े है, और माँ भी बदलेगी। चलो देख ले। हाँ, किसने घर तै बेदखल करण की बात कर रही थी तू? तेरे खसम ने। मेरी बात सुन, एक तो एक कमर पर हाथ धर के मेरे तै बात ना करे। क्यों? ना तो इससे पे इसी लात मारूंगी, टूटे जागी। और दूसरी बात और तेरे दिमाग में गेर दूं मैं। तू तो बेरा ना कद बेदखल करेगी, तन्ने ढील बरत दी बहुत ज्यादा। अच्छा। मैं जाके केस कर आई दहेज का। फिर? चल कोई ना, इब तो तू वाई बात है, घर में हमेशा थानेदारनी बन के रही है, तो तू नू सोचे मैं बाहर भी थानेदारनी हूँ, पर तन्ने नू ना बेरा, बाहर तेरी पांख सी पाड़ देंगे। जो तू उड़ै है ना तित्तर की ढाल, किसे जोगी कोन छोड़ेंगे। अच्छा। और दहेज का केस तो इतना खतरनाक हो है, तू जेल तै कोनी बरामद होगी, उड़ै ही सड़ेगी, या बता दूं तेरे तै। अच्छा, अच्छा। हाँ, मैं उड़ै साफ कह के आई हूँ कि मैं लव मैरिज करके आई थी। म्हारा लोग लुगाइयां का आपस में प्यार था। मेरी सासू नै या चीज बर्दाश्त कोनी हुई, क्योंकि खाली हाथ आगी। तो वा मन्नै प्रताड़ित करै है, दुखी करै है, मेरे गैल मारपीट करै है, बेरा नी के के। बहुत अच्छी। केस तो जब करेगी ना, जब तन्नै मैं बरात चढ़ा के ब्याह के ल्याई हूँ, तेरे बरगी घणी हांडै कुतड़ी। हाँ, हाँ। हाँ। मेरे बरगी हांडै है ना कुतड़ी, वे भोंकती कोनी हांडै, पाड़ती हांडै है। जो करी मैं तन्नै पाड़ूंगी। और दूसरी बात और बता दूं तेरे तै, ब्याह करके ल्यावै और धूमधाम तै ल्यावै ना, वे तो दे हैं अगले, भरे हैं भोभा, वे तो केस करे ना सकती। केस तो वा कर सकै है जो खाली हाथ आवै, क्योंकि दुखी तो वा करी जागी ना जो खाली हाथ आवेगी। जो पहलां तो ट्रक भर भर ल्या रही है घर में, वा किस मुंह तै केस कर देगी? धन मन्नै चाहिए कोनी, मेरे घणा ए पड़्या देहळियां ताईं। मेरी बात सुन। हाँ। तेरा तो देहळियां ताईं पड़्या है। अर नौकर चाकर काम करै मेरे घर में। मेरी बात, जिसका धन देहळियां तै बाहर तक रह ना, केस तो उन पर भी बण जा आच्छे आच्छे। वे भी जेल में पापी पीट रहे, जाके देख, बड़े बड़े सेठ चाकी पीसैं उड़ै। कोई बात। तू कौन से खेत की मूली है? धमकी और किसे नै दिए, मैं ना डरती। धमकी तो जद दूंगी जब मैं तेरे तै न्यू कहती हूँ मैं जाके करूंगी केस ये वो, ये ड्रामे ना आते मन्नै, मैं केस कर आई, तेरा पट जाएगा थोड़ी देर में। बहुत बढ़िया माँ बाप की बेटी है, हैं, गए बीत्यां नै इसा लक्षण दे राख्या है, इसा तो करणा ही है तन्नै। देखो, मेरे माँ बाप चाहे गए बीते हो, चाहे उनके संस्कार बेकार हो, लेकिन उननै मेरे तै एक चीज सिखाई है, बेटी, सामणे आला जिसा हो ना, तो उसतै डबल बण जाइए। अगर सामणे वाला अच्छा है, तो तू घणी अच्छी बण जाइए, और अगर सामणे वाला बुरा है ना, गंदा है धाप के, तो तू उसतै ज्यादा गंदी बण जाइए। तो इब मैं तेरे तै उरै टकराई हूँ, ज्यां तै मेरा रूप बाहर लिकड़्या है ना, इब तक तो मन्नै ना बेरा था अक मैं इसी भी हूँ। मेरी भी सुण ले, तन्नै भी खेलणी मेलणी माता देखी होगी, हाड़ फोड़ खसरा ना देख्या, तै भी किसे तै और टकराई होगी, बावली, हवा ए छोड़ दिए। बेरा है। हाँ। वो लोग कहा करै, बंदर बूढ़ा हो जा तो भी छलांग मारनी ना छोड़ा करै। वो रग तेरे में है, वो नहीं सुधरे तू। न्यू का न्यू। उड़ै लागेंगे। सही बोली। डंडे 6-6 फुट आले। डंडे। जब सुधरेगी। मन्नै के देखे हैं, पुलिसिये भी भाजे हांडै हैं मेरे आगै आगै। डंडे, आड़ै आ तो जाइए, कोई मारिए ना, मैं भी तो देखूं। न्यू करूं, ज्ञान धोरै फोन कर ल्यूं, वा फिर भी पढ़ी लिखी है, ठीक किमे तो समझावैगी। इब या न्यू कहै केस कर दिया, कदे सच्चे करया ही हो। केस के बारे में मन्नै बेरा तो कोनी किमे, कह तो दी, कदे बात घणी बिगड़ जा। ज्ञान नै बुलाऊं, ज्ञान कट की रोक, किमे तो सलाह देवैगी। हेलो। हाँ बेबे। ज्ञान, राम राम बेबे। राम राम बेबे, आज क्यूकर याद करी मेरी बेबे नै मैं? आई कर ली थी, और ठीक सै तू? मैं ठीक सूं, अपणी बता बेबे। मैं भी मौज में सूं बेबे। और जीजा ठीक सै? हाँ, सारे ठीक सै। बेबे, मैं न्यू कहूँ थी, एक बार तू तड़कै आ जा मेरे धोरै, मन्नै तेरे तै बहुत जरूरी काम सै। के काम आ गया बेबे? बस किमे काम कोनी, न्यू ए बस मिलण नै जी करै, तू आ जा। फिर तू आ जांदी। ना बेबे, तू ए आ जा, मैं कोनी आ सकदी, एकली तो आ नी सकदी, तन्नै बेरा कदे गई कोनी। अर तेरे जीजे नै कह दे, उसनै सुणै ए कोनी, उसके भाव में तो कोई कित्ते जाओ और कित्ते आओ, वो कित्ते सही कोनी, क्या ही जोगा। ठीक सै तो बेबे। माटी का कुठला। हाँ, ठीक सै ना? सारी जिंदगी आड़ै आ जा, मैं तन्नै सारी बात बताऊंगी जरूर। सारी जिंदगी काट दी, माटी का कुठला हो गया वो। और के, तेरे बरगे। घणे मजाक नहीं करो होई बे। आए, तेरे बरगे कर्म थोड़ी थे, कड़ै वो जीजा नौकरी लाग रह्या, कड़ै यो हाली लोग। कोई ना, ठीक सै, मैं काल आ जाऊँ हूँ, ठीक है? और आ जाइए। सवेरे सवेरे पहली बस तै आ जाऊंगी मैं। हाँ, देख, मन्नै दोबारा फोन नहीं करना पड़ै। ना, ना, कोनी सा मौका। आ जाइए, मैं कुलदीप नै भेज दूंगी अड्डे पे। ठीक है। तन्नै लिया होगा बाइक पे बिठा के। ठीक है बेबे। ठीक सै ना? हाँ। अर कुलदीप धोरै कर लिए। अर तन्नै बेरा है ज्ञान, मौसी का नाम सुण दे तो वो फूल्या कोनी समावै, भाज्या आवेगा, किते किते पैर टिकेगा उसका। ठीक है बेबे, बस स्टैंड पे आके फोन कर दूंगी और ले जाएगा मन्नै। हाँ, ठीक सै। ठीक है बेबे, राम राम। राम राम बेबे। ठीक सै, ज्ञान आ जाएगी, किमे तो सलाह देगी, घाल लांगे इसकी भी घरै। नमस्ते जी। नमस्ते ज्ञान। हाँ जी। इस टाइम? हाँ। आड़ै आ जा। ल्यो। अरे, आड़ै तो आ जा, यो कोई टाइम है ज्ञान का? वो मन्नै ना फोन करा था दिन में, इस पर कड़ै डट्या जा था। अरे। ए, बावली, रात नै आगी तड़कै तो। इतनी टेंशन कर दी, बस हद तै ज्यादा। टेंशन के थी, मैं तो न्यू कहूँ थी, जरूरी काम सै, आ जाइए सवेरे। बेबे, मेरे तै तो डट्या ए कोनी गया, जब फोन कट दे, मैं तो लास्ट वाली बस में बैठ ली। ठीक करया बेबे, आ गई तो। हाँ। बढ़िया करया। हाँ जी। कित मरे थी या, तड़के ना जांदी। क्यों मरे? मेरी भी उम्र लागे मेरी बेबे का। के बात है? छिक लिए के आप? छिक तो कोनी रहा। फिर? लेकिन कई बार के है यार, बात इसी कह दे। कोई बात नहीं, वो तो आपस की थारी बात सै। तो उतरा कोनी सारा दिन। और बता। और बता, के बता? बताऊं बेबे, पानी पुनी पी ले, फिर बता दूंगी। ना, कोई बात कोनी, तू बता दे। न्यू कहूं थी। बहू यार इसे यार छोटली, कोर्ट मैरिज करके ल्याया था छोरा। हाँ, वो तो मन्नै बेरा सै। कड़कू बड़कू, या न्यू सोचा है कि मैं मेरी सासू की सासू बन जाऊं। अच्छा। हैं? न्यू कह सै केस कर दिया मन्नै। हाँ, केस कर दिया। हाँ, न्यू कह तेरी जेल करवाऊंगी और तन्नै जेल में चक्की पिसेगी। बेबे। हाँ, सच्चे हो जाया करे। सच्चे हो जाया करे, पक्की बात सै। सोच समझ के बात करया करे। आजकल तेरा मेरा टाइम कोनी रह रहा। हाँ। बहू बेटा का टाइम सै। तो उम्र देख, मेरी बात सुनो आप, बड्डे हो गए बापी, बालकां के हिसाब तै चलना पड़ेगा। क्यों जीजा? या न देख, मैं सारी उम्र कोनी बोल्या। हाँ जी। जिस ढाल इसने रोटी दी, उस ढाल खा ली, कपड़ा दिया, उस ढाल पहन लिया। ठीक कहो सो। लेकिन ये आगे बुढ़ापा में, ये मैं न्यू कह, तू ठंडी बन के रह ले ना, जमाना बदल गया है। और पढ़ी लिखी बहू है, और वा न्यू कह, मैं रिपोर्ट दिया ही थाना में दहेज का केस का। मेरे तो रोटी कोनी भाई है जब कने। क्यों टेंशन करवा दी? बेबे, मन्नै न्यू कही थी, मैं बेदखल करूंगी, या मेरे पर रोब मारै है, मैं कोनी रहण दूं भाई छोरा तन्नै आड़ै। ये ले, इतनी बात थी, या तो जाके केस करे। आज एक बात बता, बड़ा छोरा तो भगवान ने प्यारा हो गया। हाँ, वो तो मन्नै बेरा है जीजा। तन्नै बेरा, वो बहू घर में बैठी बेचारी, उसने घणी तंग करी जा है। और बेबे, ये आगी ढीठ, मन्नै देख लिया। या जेल करवा देगी बुढ़ापा में, और इसने इस चीज का ज्ञान कोनी है। अभी बुढ़ापा की ढाल कटेगा। क्या चीज का तो बेरा जिद पाटेगा जीजा, स्कूल में गई हो कदे? बेबे, जेल में चली गई ना बुढ़ापा में, तेरा घर और तेरी जमीन बिके तो भी पैंडा नहीं छूटेगा। अच्छा ही। हाँ, सोच ले। बता। अरे, हलीमी तै काम ले ले। लव मैरिज करके आई ना, किमे सोच समझ के आई है, पढ़ी लिखी बहू सै वा। और के? अरे, जीजा तै भी प्यार तै बोल्या कर, बालकां आगे ना बोल्या कर खाड़ू पाड़ू। बस या तो आदत पड़ रही सै। मेरी तो कटगी जितनी कटनी थी। जीजा, मेरे पड़ोस में यो ही कांड हो रहा, ताला बंद हो रहा उनका। जगह जगह हो रहा है दुनिया के। मैं तो आंखें देख रखा है मेरे पड़ोस में। हाँ, मेरे पड़ोस में। वो सूबे के देख्या कोनी? हैं? सब ने ठा ले गए, बालकां ताईं समेत पुलिस, और जेल में पीटे बेचारे। सुने। अच्छा, एक बात बता, तन्नै तो कोनी ले जाएंगे, तू तो किमे कोनी कहवै इनने। देख। अच्छा, चणा गेल गुण पिसेगा, अपने भाइयां तक भी चले जा है। कदे राजी हो रही हो तू, मेरे तक भी चले जाएंगे। ज्ञान का नाम लिखवा दिया तो ज्ञान ने बिठा मन्ने भी जाना पड़ेगा बेबे। बेबे, तन्ने हाथ जोड़ के कहूँ, तू इस बहू ने समझा के जाइए। मैं तो तन्ने समझाऊं बेबे। तन्ने रिपोर्ट दी सै ना, वो तेरी उल्टी ठा लिया। अर न्यू कह मैं समझाऊं मेरी बाहण ने, और तन्ने फिर भी से तो मैं ले जाऊंगी मेरे धोरै। आपां दोनों बाहण। अरे ले, एक बात, बाहण ने माफी तू मांग। हाँ। सुनगी, बात कह सके है। तो या ए मंगवाओगी माफी। हाँ, तो कोई ना। ना बेरा। छोटे बाप की कोनी होवे। ठीक सै, सुनती होगी भीतर। हाँ। जा। ए सिमरन, चाल, ये तेरी मौसी आ रही बेटी, बन गई होगी। देख के तो ना उल्टी भाज गई थी चाह बनाना। हाँ बेटा, ठीक सै तू? हाँ। पैर दाब दे मौसी के। कोई बात नहीं। चाह तो बस दे लेण दे, पैर दाब दे। मैं के पिया करूँ, ले ना। हाँ, तन्ने तो दूध का गिलास चाहिए, वो भी मलाई वाला। के करे सै वा? वा माँ लेट रही है। और तू के करे थी? मैं तो इब काम करने लग गई, चाय बना के ले गई। तो उस पर भी करवा ले, कदे मौसी आएगी, खाना बना दे ताता और। कोई ना, मैं अपने आप ही बना लूंगी। ताजा बना दे। इतनी माड़ी माड़ी क्यों बोल बेटा? की बात? कुछ नहीं मौसी। सिमरन। मेरा है बस। ए बेटा। कोई ना बेटा। बोलिए, वा गुस्सा में सै, या तो है पागल, सुनगी, उन्ने ना कहिए। अर न्यू जरूर कह दिए, भाई मौसी आ रही है, बस। हाँ, बस बता दिए या बात। ठीक। कर लेगी या, कर लेगी। जा बेटा, ले ले जा प्लेट। कुलदीप। मौसी, राम राम। खुश रह बेटा। कद आएगी? कई बार होगी। तो फोन नहीं करते यार, माँ जमा लेने। कोई ना, आ गई थी मैं। एक मोटरसाइकिल वाला छोरा मिल गया। अच्छा, अच्छा। और फिर छोड़ गया। ठीक सो ना? हाँ, बिल्कुल ठीक सूं। तेरी माँ का किस तरह? तेरी माँ का फोन गया था बेटा। अच्छा, अच्छा। बहू ने केस कैस कर दिया क्या? हाँ। हाँ जी, तो कहवै थी भाई, समझा दे फिर इसने। किसने समझा दूँ मौसी, न्यू बता, अगली तो बातें ना करदी, पर सीधी सी खाण ना हो है। भाई, और तो कौन समझावे बेटा, तू ही समझा सके है। क्योंकि तू अपनी मर्जी तै ल्या रहा है, म्हारी मर्जी तै तो आ कोन रही बहू। मौसी, वो तो ठीक सै, लेकिन करूँ के, नू बता इब। परंतु इसी तो माँ होगी अर इसी वा होगी, कोई सी कोन सुणै। मैं तो कहणी छोड़ दी। बहुत घणी समझाई सै माँ, वो टाइम गया जो जीजा पै तू झाड़ मारया करदी, छोरियां के मन में आवै थी वा बात कह दिया करदी। बड़ली नै तो बर्दाश्त कर ली माँ, छोटली नहीं करेगी। तो माँ नै कौन समझावै ये बात, मानै तो कोनी किसे की। मानगी, कह दी, बोली बेबे, कह दिए तू बेटा नै भी अर बहू नै भी। इब के फायदा मानण का, तो गोडे तोड़ दिया अगली नै जमा, जब मानी है। कोई ना। फंस गई ना जमा, देख लिया इब। चौगरदे तै तो जब मानी है, नू मानना के मानना होया। समझा दे बेटा नै, बहू तै मैं कर लूंगी बात, देख ले, तेरी मान जा तो। कोनी मानै मौसी। हाँ? कोनी ऐसी भली। ठा ले केस बेटा, बेइज्जती ना सै गाम में। सह तो करां के, इसी तो माँ थी, इसी वा आगी। दोनों का एक सा हो गया सुभा, हैं? और? चलो भाई बेटा। फंस गए हम बीच में। ठीक कह सै छोरा, छोरा के करै? मैंने कुलदीप तै बात करी थी बेबे, कही तो सै देखो, बहू तै बात करके समझा दे तो घर की बात घर में रह जा, बेइज्जती ना हो गाम में। सारे बेइज्जती हो जाएगी गाम में। और? सारे रिश्तेदार थूकेंगे। ताऊ खानदान घर का बट्टा लग गया तुझे। तू रहण दे बस, तू डाटेगा मन्नै। हाँ, तेरी डटू, डटूं भी के मैं, रुकूंगी? के लग गया तन्नै? बेइज्जती हो खामखा सारे गाम में। के बात? आज मन्नै यो कदम उठा लिया तो थारी बेइज्जती हो जाएगी? इब तक तेरी अम्मा सबके अनादर नचाए रख्या करती, जब थारी जड्डे गड़ रहे थे इज्जत के। तो मान गी माँ। चुप रह बस तू, मान गी। मौसी देख, मैं नू चाहूँ, तू रे मेहमान आ रही है, अपनी इज्जत बनाए रख, ना इननै तो तरवा के धर राखी है, तू अपनी और तरवा लेगी, मेरे किसे की शर्म कोन्या। बेटा कोई आया उसकी राख्या भी करे। मौसी, मेरे बढ़िया संस्कार थे, बढ़िया परिवार तै हूँ मैं भी, कोई आए गए परिवार तै कोन्या, पर इस घर नै देख के इसी होणा पड़ा, आखिर इस माँ नै, असल में तो या है हूण की जड़, इसनै देख के इसके बराबर मन्नै मजबूरी में होणा पड़ गया। कोई बात ना, बात समझ तू मेरी। मौसी, तू मेरा हाथ छोड़ दे, मन्नै थाने में बुलाए हो ना, मैं जाऊँ उड़ै। कोई बात को। ए बेटा, देख, कम तै कम तेरे बाबू कान तो देख ले। मेरा आगे तो हाथ ना जोड़ो कम तै कम, इसका आगे जोड़ते आ रहे हो सारी उम्र, ये मेरा आगे जोड़ो, कोई फायदा कोन्या। अर थारी तो भी इज्जत कोन्या बाहर, तो थमनै तो कोई कुछ कोन कहेगा, सबनै बेरा है। अक बहू नै अगर किमे करया होगा तो वा सासू चंडाल है, उसे की वजह तै करया है। थम देवता इंसान हो, थारै तो कोई कुछ कोन कहे, चिंता ना करो। एक बात सुन बेटी, सदा तेरे बाबू नै तेरी माँ के आगे हाथ जोड़े, इब तू जुड़वा, फिर इसमें अर तेरे में के फर्क रह गया? आप इतनी भोली ना बणो, थम दोनों एक ए थाली की चट्टी बट्टी हो। 24 घंटे फोन चालणा थारा। अर एक बात बताऊं, इतनी इंक्वायरी तो मन्नै भी थारी ले ली। जब थम म्हारे घर की रग रग की इंक्वायरी ले सको तो मैं पागल थोड़ी हूँ। तू भी अपणे घर में नुए खड़्या नारद नचावै है, सारी समझ में आ रही है मेरै। अर जब तो म्हारे घर में होण लाग रहा है यो सब, तू ए दे है इसतै इतनी सह, और कोई ना देता। और तो कोई गलतफहमी है बेटा तेरै। गलतफहमी मेरै कोन्या, गलतफहमी थारै है बहुत बड्डी। तू परे हो जाएगा ना बेटी, मेरे खातर मेरी भाण नै किमे ना कहो तू। मैं तेरे तै माफी मांगू, कोई बात ना, मेरे तै भूल होगी। मेरी भी इतना करड़ काढ दी, कदे नहीं कोई काढणिया मिल्या था ठीक सै। के बात, आज तो थानेदार साहब हाथ जोड़न पै आगे, यो के तरीका है? हाँ बेटी, अपणे बालकां के आगे कोई नै झुकणा पड़ जाए। तो के बात? आगी समझ में मेरे। मैं बालक दिखी, जबकि मेरे तो भगवान की दया तै सारा है, लोग है, थम भी हो, या बालक तो या थी, इसका तो आदमी का भी सहारा ना था, वो भी भगवान नै खोस लिया। लाडां में तो तन्नै या राखणी थी। अरे तो शुक्र मना, या भले घरां की थी, थमनै टेम पर टूक पो के देण लाग रही थी, खुआण लाग रही थी, थारे पायां में पड़ी थी। जै आ जा मेरे बरगी तो पाणी की घूंट नै भी तरसो। अर असल में तो मैं गलती इसकी मानू हूँ। आज जुकर आज तन्नै एहसास होया ना कि औलाद के चीज होया करै, यो एहसास बहुत पहले हो जाणा चाहिए था। बेटी तो तेरे राम नै दी कोन्या, तो दूसरां की बेटियां का दुख दर्द तू के समझेगी? बेटी, या बहू तो कदे मेरे आगे बोली कोनी। अरे ये पहला ही ना बोलना थे, ये समझाण आली ए तू आई है, तन्नै अक्कल लगा दी, वा भी बहुत अच्छी बात है। ना बोली ना, उसका फायदा ठाया था ना। हाँ बेटा। अच्छा ना करया किमे। समझ ना थी मेरे में। मैं तो बेटा घणा ए समझाया करता, के करूं, मेरी कदे चालण तो कोनी दी अगली नै। मन्नै तो इब भी भरोसा नहीं हो रहा। इब भी मैं तो नू सोचूं कि ये मगरमच्छ के आंसू हैं। ना बेटी, या पकड़ चाबी, सब क्यां की, तेरा घर सै अर सारे हम भी तेरे ही सां। ले, ले। म्हारा ध्यान तन्नै राखणा बेटी, ले, मेरे बस का कुछ कोनी। कोई ना, जब तन्नै चाबी देणी है तो इसतै दे, इसका हक है, मैं दोनों का हाथ में दूं। ले ले भाभी, बड्डी है तू। ना, ना। हाँ सिमरन। हाँ, हाँ। यो हक तेरा ए है, ले ले। तेरे धोरै होणा चाहिए। ना माँ, तू बस ढंग तै रह लियो, बहुत है मेरे ताईं। अरे बेटा। दोनों का हाथ में दूंगी मैं चाबी। ले बेबे, इब इस घर की बागडोर तू संभाल, तू जिम्मेवारी संभाल सबकी। ठीक सै बेबे, तू कह है। ठीक है कुलदीप जी, मैंने जो आप तै वादा करा था, जो मेरा फर्ज था, वो मैंने पूरा कर दिया है। मैं अपनी बात पे बिल्कुल खरी उतरी हूँ। इब मन्ने इजाजत दो, मैं जाऊँ उरे तै। प्रिया, यो के? तू कित जाई बेटा? कुछ ना अंकल जी, बस सारी कहानी आप तै कुलदीप जी बता देंगे। बाकी ब्याह ना कर रखा था। मैं बस सिर्फ नुए लिया था, माँ टिकण ना दे थी भाभी ने, सबका जीना हराम कर रखा था। मैं बस सुधार दे माँ ने थोड़ी ही। ना बेटी, किते कोन जाण देवां, ये तो म्हारी बहू सै। इसा ना हो सकता। ना। और बाकी मैं आप तै माफी मांगू। ना, ना। मन्ने आप भी बहुत परेशान करे हो। ना, माफी तो मैं ही मांगू, मेरी अक्ल ठिकाणे ल्या दी। इसी बुढ़ी सुणदी गिणदी हो ना, किसे ने नहीं करना चाहिए। कोई ना, मैं पर भी या ए चाहूंगी, बस इस बेबे के ढंग तै रहियो, या थारी बेटी है, इसने बेटी बना के रखो। बेटा, यो घर नरक था, स्वर्ग बना दिया तन्ने। तेरे माँ बाप से बात करके हम ब्याह कर लेंगे, कोई बात नहीं। तू पर बता दे दे मन्ने एक बार। बेटी, तू नू ना कहवे कि मैं उरे रुकूं कोनी। मैं पहला इसी कोनी थी, म्हारा खानदान ऐसा देख दिया हूँ तो मैं भी इसी बन गई, मेरी बाण भी इसी है। आगे मेरी सासू जमा गऊधन थी, चुकर कंदी बेचारी नुए बैठ जांदी। हैं? फिर मैं के कर दी? आगे या बहू भी इसी आगी। हैं? एक तन्ने आके मेरा अक्ल लगा दी बेटी, सुधार कर दिया मेरी जिंदगी का, कि मन्ने आगे जगह मिल जाएगी ना, मन्ने नरक में भी जगह। आंटी जी, वो बात कोनी, लेकिन शादी कोई छोटी मोटी चीज तो है कोन्या। परिवार की रजामंदी नहीं, लड़का लड़की की भी आपस में रजामंदी होनी चाहिए। और आप कुलदीप जी तै एक बार भी कोन पूछ रहे, बिना पूछे आपने इतना बड़ा फैसला ले लिया, ये गलत बात है आपकी। बेटी, किसी बात करे है, मन्ने जाम के इतना बड़ा कर दिया, मन्ने बालक का कोन बेरा। और इतने दिन तै ठीक ठाक रह रहे हो तम, कोई कह ही नहीं सकता या इसकी बहू कोनी है कि यो इसका आदमी कोनी। बावली ना बेटी, मन्ने बावली ना बना। इसी बात कोनी। बहकावे ना मन्ने। हाँ। राजी है सारा परिवार, और मेरा बेटा भी राजी सै। खुश ठीक सै ना? ले बेटा, और के। खुश रह। खुश रहो बेटा, ठीक है? ठीक।